ಹರಿ ಓಂ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸೌಂದರ್ಯ ಲಹರಿ ಕಲಿಕಾವರ್ಗಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುವವರು ಶೈಲಜ ಜಗನ್ನಾಥ್ ಮತ್ತು ಆಶಾ ಮಹೇಶ್ ಹರಿ ಓಂ ಈಗ ನಾವು ಎಪ್ಪತ್ತೈದನೇ ಶ್ಲೋಕ ಅನ್ನ ಕಲಿಯೋಣ ತವಸ್ತನ್ಯೇ ಧರಣಿ ಕನ್ಯೆ ಹೃದಯತಃ ಪಾಯ पारावारः परिवहति सारस्वतमिव दयावत्या दत्तम् द्रविडशिशुरा स्वाद्यतवयत् कवेनां प्रौढानाम् अजनिकमनीयः कवयित तव स्तन्यम् मन्ये तव स्तन्यं मन्ये धरणिधर हृदयतः धरणिधर हृदयतः पयः पारावारः पारा परिवहति सारस्वतमिव परिवहति सारस्वतमिव दयावत्या दत्तम् दयावत्या दत्त द्रविड शिशुरा स्वाद्यतवयत् द्रविडशिशुरा स्वाद्यतवयत् कवीनां प्रौढाना कवीनाम् प्रौढाना अजनिकमनीयः कवयित् अजनिकमनीयः कवयिता तव तन्यं मन्ये धरणिधर कन्ये हृदयतः तव स्तन्यं मन्ये धरणि धर पयः पारावारः परिवहति सारस्वतमिव पयः पारा परिवहति सारस्वतमिव दयावत्या द्रविडशिशुरा स्वाद्यतव यत् दयावत्या द्रविडशिशुरास्वाद्यतवयतु कवीनां प्रौढानाम् अजनिकमनीयः कवयित कवीनां प्रौढाना अजनिकमनीय कवयिता तवस्तन्यं स्तन्यम् मन्ये धरणि कन्ये हृदयतः पयः पारावारः परिवहति सारस्वतमिव दयावत्या दत्तम् द्रविड स्वाद्यतवयत् ಕವೇನ ಪ್ರೌಢನಾಂ ಅಜನೆ ಕಮನೀಯ ಕವಯಿತ ಹರಿ ಓಂ ಈಗ ಎಪ್ಪತ್ತೈದನೇ ಶ್ಲೋಕದ ಭಾವಾರ್ಥ ಪಾರ್ವತಿ ನಿನ್ನ ಎದೆಯ ಹಾಲನ್ನು ನಿನ್ನ ಹೃದಯಾಂತರಾಳದಿಂದ ಜನಿಸಿ ಹರಿಯುತ್ತಿರುವ ಕ್ಷೀರ ಸಮುದ್ರದ ವಾಗ್ಮಯ ವಿಲಾಸ ಎಂದು ತಿಳಿಯುವೆನು ಏಕೆಂದರೆ ದ್ರವಿಡ ದೇಶದ ಹುಡುಗನಾದ ನಾನು ಕರುಣಾಶಾಲಿನಿಯಾದ ನಿನ್ನ ಮಲೆಹಾಲನ್ನು ಕುಡಿದು ಕವಿಶ್ರೇಷ್ಠರ ಮೆಚ್ಚುಗೆಯನ್ನು ಗಳಿಸಿರುವೆನು ಓಂ